तो हेलो, स्वागत बा भोजपुरी के 10th क्लास के VVI ऑब्जेक्टिव के विषय में, जौन भोजपुरी के पहिला सेट ह। तो चली जा पहले शुरू करी जा पहिला क्वेश्चन के पहली बार। तो संत शिव नारायण कौना पंथ के रही? तो संत शिव नारायण निर्गुण पंथ के रही। आगे बा, जोगी खातिर कौना इंद्रिय के साधल जरूरी बा? जोगी खातिर कौना इंद्रिय के साधल जरूरी बा? तो जोगी खातिर मन के बहुत जरूरी बाटे साधल। आगे बा, पलटू साहब कौना परंपरा के मानत रहें? पलटू साहब कौन परंपरा के मानत रहन? तो कबीर परंपरा के मानत रहन। पलटू साहब कैसन ब्रह्म के उपासक रही? तो ई निर्गुण ब्रह्म के उपासक रही। जमाल वध केकर लिखल ह? तो ई कुलदीप नारायण झड़प के ह। आगे बा, फतेह शाही कौना तरह से युद्ध लड़त रही? फतेह शाही कौना तरह से युद्ध लड़त रही? तो फतेह शाही जौन रही छापामार युक्ति के उपयोग करके युद्ध लड़त रही। कुलदीप नारायण झड़प जी प्रथम क्रांतिकारी केकरा के कहले बानी? फतेह शाही के कहले बानी। फतेह शाही कहवा के राजा रही? फतेह शाही कहवा के राजा रही? तो फतेह शाही जौन रही तौन हुस्सेपुर के राजा रही। कहाँ के रही? हुस्सेपुर के। 9वां नंबर क्वेश्चन बटे के उहो बरखा आई कविता कौना ऋतु से जुड़ल बा? उहो बरखा आई। तो ई कविता जौन बा वर्षा ऋतु से बा। ऐसे ही बरखा लिखले बा, यही से पता चल जाई। आगे के क्वेश्चन देखी जा। तो आगे के 10वां नंबर क्वेश्चन बा कि उहो बरखा आई के कविता के रचनाकार के ह? उहो बरखा आई कविता के रचनाकार के ह? तो ई सत्यनारायण लाल हमें एकर रचनाकार। आगे बा, वर्षा ऋतु के कौन लोग गरियावेला? वर्षा ऋतु के कौन लोग गरियावेला? रोज कमाए वाला आदमी मजदूर गरियावेला कि रोज बरखा पड़ जाता, हम कैसे कमाए जाई बहरी, तो यही आदमी गरियावेला। आगे बा, अमृता प्रीतम कौना भाषा के रही? अमृता प्रीतम पंजाबी भाषा के रही। वर्षा से कविता कौना कवित्री के मूल अनुवाद बा? तो वर्षा से कविता जौन बाटे तवन अमृता प्रीतम के बाटे। ठीक बा, मूल अनुवाद बा। वर्षा से कविता पंजाब के कौन नदी के नाम से आइल बा? तो जौन वर्षा के कविता बा तवन चिनाव नदी से आइल बाटे नाम एकर। आगे बा कि 42 के साथी के कवि ह? 42 के साथी के कवि हमें तो एकर रामाकांत द्विवेदी रमता हमें। ठीक बा। 42 के साथी कविता के मूल भाव का बा? तो 42 के साथी कविता के जौन मूल भाव बा तवन राष्ट्रीयता बाटे। आगे बा के नेह के पाती के रचनाकार ह? गोरख पांडे। नेह के पाती कौन किताब से संकलित बा? तो नेह के पाती जौन संकलित बा तन गोरख पांडे के भोजपुरी गीत से संकलित बा। ठीक बा। 19 नंबर क्वेश्चन बा के आग पर तप रहल जिंदगी के कवि के ह? आग पर तप रहल जिंदगी के कवि के ह? तो एकर रमेश चंद्र झा हमें। 20 नंबर क्वेश्चन बा के आग पर तप रहल जिंदगी में जिंदगी कौना चीज पर तप रहल बा? आग पर तप रहल जिंदगी में जिंदगी कौना चीज पर तप रहल बा? तो ऐसे ही लिखल बा आग पर, तो आगे पर तप रहल बा। ठीक बा। आगे के क्वेश्चन बा, सगरे जहान भोजपुरिया कौन विधा के रचना ह? सगरे जहान भोजपुरिया एकांकी हटे। सर शिव सागर राम गुलाम के मूर्ति बिहार में कहाँ स्थापित बा? तो इनकर छपरा में स्थापित बाटे। कौना कौना देश में भोजपुरिया लोग बा? कौना कौना देश में भोजपुरिया लोग बाटे? तो मॉरिशस आ सुरनाम दोनों में भोजपुरिया लोग बाटे। आगे बा, बयान रचना के कौन विषय पर आधारित बा? बयान रचना कौन विषय पर आधारित बा? तो बयान जौन रचना बाटे तवन एड्स पर आधारित बा। कौना पर? एड्स पर। आगे बा के बैन गद्य के कौन विधा के रचना ह? तो ई कहानी हटे। बा कि मतन कहानी केकर लिखल ह? मतन कहानी केकर लिखल हटे। 28 नंबर क्वेश्चन के आंसर हो जाई तस्की शिवशंकर पिल्लई। 29 नंबर क्वेश्चन बा कि 10 पैसा जादही देब त बड़ अच्छा मिली, ई कथन केकर ह? तो 10 पैसा जादही देब तो बड़ अच्छा मिली, ई कहन जवन हटे ई मतन के ह। केकर हटे? मतन के ह। आगे के 30 नंबर क्वेश्चन बा, जगलाल चौधरी के जन्म कहवा भइल है?
जगलाल चौधरी के जन्म कहवा भइल रहे? गरखा में भइल रहे। कहाँ भइल रहे? तो गरखा में। जगलाल चौधरी के छात्र जीवन में चांदी के मेडल कब मिल रहे? मैट्रिक के परीक्षा में मिल रहे। जगलाल चौधरी जी राजनीतिक जिंदगी कहवा से शुरू कैनी? तो जगलाल चौधरी जी जौन रही वो राजनीतिक जिंदगी कलकत्ता से शुरू कैनी। भोजपुरी के पहिलका फिल्म कौन रहे? तब भोजपुरी के पहिलका सिनेमा जवन रहे तवन गंगा मैया तोहे पियरी चढ़ैबो रहे। गंगा मैया तोहे पियरी चढ़ैबो कब रिलीज भइल रहे? तो गंगा मैया तोहे पियरी चढ़ैबो ई 1962 में रिलीज भइल रहे। कब भइल रहे? 1962 में। ये सब क्वेश्चन जौन बा इम्पोर्टेंट बा, ऐसे कि तो अब एकरा के याद रखे के कोशिश करे के बा। ठीक। क्वेश्चन 35 बोलता कि भोजपुरी के पहिलकी फिल्म के बनौले रहे? तो भोजपुरी के पहिलकी फिल्म जे बनैले रहे ओकर नाम रहे विश्वनाथ प्रसाद शाहाबादी। ठीक बा, विश्वनाथ प्रसाद शाहाबादी। तो कबड्डी में प्रत्येक दल में कितना खिलाड़ी होखेला? कबड्डी खेल के नियम पहिले कब बनल रहे? तो कबड्डी खेल के नियम जवन बनल रहे 1920 में बनल रहे। पहिले कौना जगह पर कबड्डी के एशियाई खेल में शामिल कइल गई? तो दिल्ली में। कहवा? तो दिल्ली में। डोमकच से मिलत जुलत कौन नाटक ह? तो डोमकच से मिलत जुलत जट जाटी ने नाटक ह। मॉरिशस के प्रधानमंत्री सर शिवसागर राम गुलाम के पुरखा लोग कहवा के रहे? तो इनकर पुरखा लोग जवन रहे तवन भोजपुर जिला के हरिगांव के रहे। कहाँ के रहे? भोजपुर जिला के हरिगांव के रहे। 41 नंबर क्वेश्चन बा कि सुगिया कवना कहानी के पात्र रही हो? तो एमे बयान जवन बा सुगिया कहानी के पात्र रहे। ठीक बा। क्वेश्चन बा डोमकच कब खेलल जाला? तो डोमकच बारात जाए के दिन खेलल जाला। आगे क्वेश्चन बाटे 43 नंबर, पत्र यानी चिट्ठी के क तरह होला? कगो प्रकार होला माने चिट्ठी के? तो चिट्ठी के जौन प्रकार होला तो 2 तरह के होला। संज्ञा खातिर संस्कृत में कौन शब्द चलेला? तो संज्ञा खातिर संस्कृत में नाम चलेला। राम कौन संज्ञा के उदाहरण ह? तो राम व्यक्तिवाचक संज्ञा के उदाहरण ह, काहे से कि ई एगो नाम हो। व्यक्तिवाचक संज्ञा उत्तर घ। संज्ञा के बदले प्रयुक्त होखे वाला जगह के का कहल जाला? तो संज्ञा के जगह जौन प्रयुक्त होखेला न तो उन्हा के सर्वनाम कहल जाला। प्रयोग आ रचना के अनुसार क्रिया के भेद होला। तो प्रयोग आ रचना के अनुसार क्रिया के 2 गो भेद होला। कगो होला? 2 गो। 48 नंबर क्वेश्चन बा के जौन शब्द संज्ञा आ सर्वनाम के विशेषता बतावेला ओकरा के का कहल जाला? तो जौन शब्द संज्ञा आ सर्वनाम के विशेषता बतावेला ओकरा के विशेषण कहल जाला। गोल पहिया नाचता एमे कौन विशेषण ह? तो गोल पहिया नाचता तो ई गुणवाचक विशेषण ह कि यहाँ से कि ओकर गुण बतावता। अलंकार के कई गो भेद होएला? अलंकार के कई गो भेद होखेला? तो 3 गो अलंकार के 3 गो भेद होखेला। तो यही के साथ भोजपुरी के 50 गो VBI ऑब्जेक्टिव क्वेश्चन खत्म भइल। 10th के तैयारी होखता भोजपुरी के, तो ऐसे चैनल के सब्सक्राइब कर ली। धन्यवाद।